आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम टाठियो बच्चो अस्सलाम वालेकुम 8वीं जमात सٕنٛدۍ बच्चे कड़न पनी कश्मीरी किताब अत सबकस नाव कनवान रेय यह मकलो अस रात पढ़ित आज अमिक सवालात करें गोडुक सवाल रेयन कर लज बुबराय दपान रेयन कर लगान बुबराय गो मतलब कर नेरान नेबर जवाब सोत रूद ये पत्थर नर म्याव तो रेयन लज बुबराय दपान ये सोतस मे रूद पेवान पत्थर नरमा गो जमीन नरमा तो रेयन लगान बुबराय रे नेरान नेबर दुयम सवाल बजे रे क्या आसान करान क्या आस करान जवाब तुम आस सफेद पख कर जन त कुताम सालस द्रामच तुम आस गुब गुब पै त्रावान ठहराव कर वड़नावान तो सोंबलावान तो मज मज काड़ कड़ान दपान तुम आस सफेद पख कर नेरान जन त आस कोर ताम द्रामच सालस तुम आस गुब गुब पै त्रावान ठहराव ठहराव कर तुम वड़ान सोंबलावान तो मज मज काड़ कड़ान जन आस पन्ने आसनुक जश्न मनावान जन तुम आस जश्न मनावान कशर पे खुशी मनावान बिल बिचोर क्या वलनस आमुत दपान बिच बिचोर क्या आमुत वलनस जवाब बिल बिचोर वुफ वुफ शिकार कर वलनस आमुत दपान बिल बिचोर वुफ वुफ करान सो शिकारस आमुत वलन लोगमुत ब्याख सवाल निचरे क्या आसान सोचान निचरे क्या इमन मुतलिक सोचान एहंदिस अत वड़व करनस मज क्या सोचान तुम मा आसान एहंदिस अत उरूजस पे रिश करान कशर पे तुम आस एहंदिस अत उरूजस थोद वथान पत्थर बेहवान तरक्की करान आसान अथ पे सोचान पत अत ब्याख अफसान क्या गो अफसान गया दलील गया क्या गो अफसान कंस खास अफसान निगार सुन तखलीक आसान कशर पे अफसान गई दलील यह कंस खास इंसानस मुतलिक आसान कह दलील बनियाम अफसानच बुनियाद तह दलील अफसानच बुनियाद सह दलील मगर तखलीक करना आमज गई तम सज कत बात आमज तथ मज वन कत या दलील यथ मज अख मखसूस वाक़ा वन आमुत यथ मज कह मखसूस वाक़ा कंस बादशाह सज दलील आसान पत तम सज वनान दलील तम सारी जिंदगी हज हिस्ट्री सह गई दलील सह गो अफसान ती आसान अत वन आमुत अत यह मकलो सवाल कर फिरोज बेकन वच अत बे हना अख्तर मोहिद्दीनस मुतलिक लिखियो 5 जुमला दपान यह अख्तर मोहिद्दीन अत मुतलिक लिखियो वो 5 जुमला अत यत लिखन एक अख्तर मोहिद्दीनस मुतलिक लिखियो 5 जुमला दपान अख्तर मोहिद्दीनस मुतलिक लिखियो 5 जुमला अख्तर मोहिद्दीन यह लिखमुत नज़म यह सबक लिखमुत अख्तर मोहिद्दीन अथ मुतलिक लिखियो से 5 जुमला अख्तर मोहिद्दीन हिंदो मशहूर तो अफसानो निगारो मज शुमार करने यम वारिया अफसान लिखमत मौज अफसान लिखमत तथ मज अफसान लिखमस मौज तिमो अफसानो मज मुख्तसर अफसान रे तिमो सुंद अफसान दपान मौज अफसान तिमो मज मुख्तसर अफसान बे लिखमत सह रे तम सुंद अफसान अख्तर मोहिद्दीन लाल बाज़र श्रीनगर रोजान सह गो 22 मई 2001 ईस्वीस मज यम आलम दपान सह गो यम आलम सह लाल बाज़र रोजान सह गो यम आलम 22 मई मोद कशर पे पत रे अफसानस मज 3 किस्म किरदार दपान यम अत मज रे अफसानस मज 3 किस्म किरदार यम गोडुक किस्म रे बज रे निच रे तो बिल बिचोर बज रे निच रे तो बिल बिचोर बड़ रे गई बज आस वेछ सफेद पख कर जन तान तमन सानिस सालस जन सालस गछुन तुम आस तिथ पट पकान जन त पन्ने आसनुक जश्न मनावान दपान यम सफेद पख कर रे तमन जन सालस गछुन तुम तिथ पट पकान यथ पट जन तुम पन्ने आसनुक जश्न कशर पे पन्ने खुशी जश्न तुम मनावान पत ब्याख निच रे क्या करान
نِچہِ ریٚیہِ آسہٕ زَن بَجن ریٚین ہٕنٛدۍ دایَن ہٕنٛدۍ پٲٹھۍ أنٛدۍ أنٛدۍ گَتھ گیوٗر کَران دَپان یِم نِچہِ ریٚیہِ آسہٕ تِم آسہٕ بَجن ریٚین أنٛدۍ أنٛدۍ یِم تہٕ دایہِ چھِ پھیران أنٛدۍ أنٛدۍ گَتھ چھِ کَران تِم آسہٕ تِمن گَتھ گیوٗر کَران اکھ سفید پَکھ کٔرِتھ شاہزٲد کھٔژ أکِس درٛمُن کٔٹھِس پٮ۪ٹھ پَکان مٔزراپ دِتھ ساز وایا وایا کھٔژ اَسمانَس دَپان اکھ سفید پَکھ کٔرِتھ یۄس سفید پَکھ آسہٕ أکِس کٔرِتھ سۄ ٲس شاہزٲد گٔے بادشاہ باے ٲس سۄ کھٔژ أکِس درٛمُن کُٹھِس کھٔژ درٛمُن کانجہِ پٮ۪ٹھ پَکان مٔزراپ دِتھ کٲشِر پٲٹھۍ پَکھن ٲس ٹاس ٹاس کَران وایان ٲس ساز کھٔژ اَسمانَس کُن أمِس پَتہٕ کھٔژ اکھ تٔمِس پَتے کھٔژ واریاہ ریٚیہِ تٔمِس پَتہٕ اکھ أکِس پَتہٕ واریاہ ریٚیہِ تِم درٛاے اکھ أکِس پَتہٕ واریاہ ریٚیہِ پَتَن سۄتھ پَتہٕ چھُ بِلہِ بِچُر اوس مگر لنٛجہِ پٮ۪ٹھُک بِلہِ بِچُر اوس وُپھ وُپھ کٔرِتھ شِکارَس وَلنَس آمُت دَپان یِم مگر لنٛجہِ پٮ۪ٹھٕکۍ بُلبُل ٲسۍ لنٛجہِ پٮ۪ٹھُک بِلہِ بِچُر اوس یہِ ہسا اوس شِکارَس آمُت وَلنہٕ کٲشِر پٲٹھۍ لوٚگمُت اوس یہِ شِکارَس تہٕ یِم اَتھ مۄکلٲے اَسہِ کٔرِتھ سوال وۄنۍ چھِ اَسہِ لیکھُن اَتھ یہِ اکھ لیکھُن اَتھ یہِ اَفسانہٕ پرٛٮ۪تھ لیکھِو اَمہِ مرکٔزی خیال آز کٔرِو تُہۍ ٹاٹھیو بَچو یِتُے مگر لیکھزیو کاپی پٮ۪ٹھ پنٛنہِ سوال تہِ تہٕ یہِ اَفسانہٕ تہِ اختر محدیٖنَس متعلق لیکھِ اَسہِ 5 جُملہٕ تہِ لیکھزیو ریٚیہِ اَفسانَس منٛز چھُ ترٛیٚیو قٕسمہِ کِردار اِہِنٛدۍ ناو تہِ لیٚچھِ اَسہِ بَجہِ ریٚیہِ نِچہِ ریٚیہِ تہٕ بُلہٕ بِچُر تہِ لیکھزیو کاپی پٮ۪ٹھ کیٛازِکہِ أسۍ کَرو سوال یاد أسۍ کَرو مضموٗن یی مضموٗنَس منٛز تہِ مُجراہ یہِ اختر محدیٖنَس متعلق یِم 5 جُملہٕ لیکھِ اَسہِ یِن مضموٗن بدل تہِ لَگن اَسہِ اگر یی یہِ مضموٗنَس منٛز اختر محدیٖنَس متعلق لیکھِو سُے 10 جُملہٕ 5 آسنو تۄہہِ لیکھمٕتۍ 5 ہیٚکِو تُہۍ بیٚیہِ تہِ پَتہٕ پانَے تہِ لیکھِتھ ییٚلہِ پوٚرمُت آسیو سبق أتی گژھو پگاہ آسان کیٛازِکہِ اگر یہِ یاد تہِ کٔرِو کاپی پٮ۪ٹھ تہِ لیکھِو مگر وٕچھزیو سٲری بَچہِ خۄدا حافِظ